सब लोग मुझे देख रहे होंगे, देख रहे हो ना? जोर से बोलो भाई। ऐसे टाइप से, उसी टाइप से मैं भी आप लोगों को देख रहा हूं। अब यहाँ इतने बड़े कांकेतरा शहर में आने के बाद तो मेरे को थोड़ा सा, गांव नहीं है, शहर है। इतने बड़े शहर में आकर हम अपने आप को अनकंफर्टेबल महसूस कर रहे हैं भाई। अब शहर में तो आ गए हैं, मगर अकेले नहीं आए हैं दोस्त, अपने साथ अपनी बाई को भी लाए हैं। मेरे को पता था तुम लोग पूछोगे कहाँ है करके। थोड़ा सब्र करो, सब बताएंगे। आने के लिए हम आ गए हैं इतने बड़े शहर में। शहर में आने के बाद यहाँ मैं बड़े-बड़े साहब लोगों के, उन लोगों के जब बाई को देखता हूँ, नहीं, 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 ऐसे टाइप से नहीं देखता हूँ, थोड़ा सा अलग टाइप से देखता हूँ। देखता हूँ उन लोगों के पहनावा ओढ़ावा को, उन लोगों के चाल ढाल को, उन लोगों के बोलने के तौर तरीके को। ऐसा लगता है कि मैं कांकेतरा में आके फंस गया, क्योंकि मेरी बाई तो नीचा टेढ़ी है, उसको तो कुछ आता जाता भी नहीं है। उसका तो नाम ही सुनोगे ना, आप लोग हंस दोगे। जानना चाहोगे उसका क्या नाम है? जानना चाहोगे? जोर से बोलो। ऐसे टाइप से। इससे क्या है, मेरे को ऊर्जा मिलती है। उसका नाम है बैसाखिन। अरे, अब इसमें हंसने वाली क्या बात है? हमारी बड़ी बिहई है भाई, उसको छोड़ थोड़ी देंगे। चार झने मिल के उसको संगत लगाए हैं, क्या करें, झेलना पड़ेगा। यहाँ आकर मैं फंस गया हूँ। इतने बड़े शहर में लाकर उसको एक ठो क्वार्टर में धांध दिया हूँ। अरे, वो तो किसी अड़ोस पड़ोस के साथ बात भी नहीं करती है, किसी के घर उठने बैठने के लिए भी नहीं जाती है, एकदम लचकुरही है। उसको इतना सिखा रहा हूं, फिर भी नहीं सीख रही है। मगर नहीं दोस्त, बैसाखू हार मानने वाला में से नहीं है। ये बैसाखू अपने बैसाखिन को भी शहर वाली बाई बनाकर छोड़ेगा। हाँ, उसको भी कांकेतरा का रेवा टेवा, चाल ढाल, उठना बैठना, तौर तरीका, सब चीज सिखाएगा। बैसाखिन मेरा वेट कर रही होगी घर में अकेले। एक काम करता हूं, आप सभी यहीं बैठे, कहीं जाइएगा नहीं, मैं अभी बैसाखिन से मिल के आ रहा हूं, ठीक है? आधा ते शहर के बुता के मारे मोर एड़ी के रिस तरवा म चघ जथे। बिहनिया कन के कमात रहिथों बहिनी, फेर सांझ के होत ले उरकबेच नी करे। एखर ले बने मैं अपन गांव म रेहों या, अतेक बेर ले उठ के बने बाहर बटोर डरत रेहों। बाहर बटोर के गोबर कचरा करके फेंके ल जांव। उहां ले आतेंव तहाने नहाय ल जातेंव। बड़ डुबक डुबक के नहान हमर संगवारी मन संग। अउ उहां ले आतेंव तहन बासी पेज ला धर के खेत जान। खेत जान, का ददरिया गान, अउ इहां का ददरिया ल गांव में हा। इहां आके मैं फंस गेंव तइसे लागथे। अउ तेन मा त मोर आदमी हे, ए चार दीवारी म धांध के मोला पता नहीं कदे डहर चल देथे। का कमाथे, का खाथे, कहीं नइ बताय मोला। फेर मैं कतेक ल अपन दुख ल तुंहर संग गोठियात रहंव। मोर तो घर ए, मोला त कमाए ल लगही ना। चल रे बैसाखी। हेलो बैसाखिन। What is this? काय के हे? What is this? हुरहा फेंका गिस। ये कहूँ मेरा मोटका ऐसे तेरे पीठ कोती फेंकाता ना, अपने ददा के देख के आ जाती। शहर में लाके मोला मारू का फोटो कुर्ता में खोज रही है, ओवर एक्टिंग कर रही है आज। तेरे को मैं मारा हूँ, ऐसे छुआ हूँ? नहीं। क्यों रो रही है? मार देबे त। अरे तेरे कैसे मार दूंगा रे पागल, इतने बड़े कांके तेरा शहर में लाया हूँ और भला मैं तेरे को मार सकता हूँ? एक बात बताओ बैसाखिन, तुम किसके बाई हो? तोरे तांव का जी। मैं कब केहेंव एकर मन के बाई अस कहिके? अरे पूरा कांकेतरा जानता है कि तुम हमारे बाई हो। तुमको पता है बैसाखिन, ये बाहरी मेरे को पकड़ा है, तुमको अच्छा लग रहा है? धरो उसको। तुमको पता है बैसाखिन, तुम कितने बड़े साहब के बाई हो? हम का जानबो? ते उठथस, ते रेंग देथस, हमला बताथस काय कमाथस कहिके? बैसाखिन, हम कांकेतरा के सबसे बड़े साहब हैं, सबसे बड़े साहब। काय साहब? सुपर एंड स्वीपर साहब। त एमा तुमन काय करथो? जिस काम को तुम घर में करती हो ना, उस काम को हम इस गांव के, इस शहर के, मतलब उस टाइप से नली, नाली और सड़कों को साफ करते हैं। बन्नेच बड़े काम करथे मतलब। 14,000 रुपया तनख्वाह झोंकते हैं, ऐसा थोड़े है। हाँ, इतने बड़े साहब हैं बैसाखिन, और इतने बड़े साहब के तुम बाई हो, समझ में आया? हाँ। तो तुमको अब गांव का रेवा टेवा ये सब नहीं चलेगा। काबर? ये कांकेतरा शहर में आ गए हो तो यहाँ का रेवा टेवा, बोली भाखा सब तुमको सीखना है रे। हाँ? देखो बैसाखिन, हाँ। एक बात बताओ, जब तुम गांव में रहते थे और सवेरे सवेरे जब कोई तुमको मिल जाता था, हाँ। ले भला बताओ उसको तुम का कहते थे? अइसे बोलत रहेन, राम राम, जय जोहार, सीताराम। ए सीताराम वाले, ये कांकेतरा शहर में आए हो तुम, यहाँ सीताराम नहीं चलेगा। त काय चलही? यहाँ जब सुबह सुबह अर्ली मॉर्निंग जब कोई तुमको मिलेगा बैसाखिन, कामा मिलही? अर्ली मॉर्निंग जब कोई तुमको मिलेगा बैसाखिन, त काबर मिलही? अरे सुबह सुबह अर्ली मॉर्निंग जब कोई तुमको मिलेगा, तब तुमको उसको बोलना है गुड मॉर्निंग। काय कहूँ? Good morning. चलो बोलो, बोलो, इसको सीखना है रे पागल। गुड़। ए गुड़ वाले, गुड मॉर्निंग। गुड़। गुड्डू मार दी। हट! तुम मेरी नजरों के सामने यहाँ पर खड़े हो, कौन गुड्डू तुमको आकर मार के चला गया है? हमको पता तक नहीं है। अरे गुड मॉर्निंग बोलो, गुड मॉर्निंग। फिर से बोलो, चलो। गुड। एक सस्सू बोलो, गुड। गुड़। गुड़ नहीं, गुड बोलो। Good, good, good. हाँ, गुड। गुड़। हाँ, गुड, गुड, गुड। हाँ, बोलो, बोलो। गुड। हाँ, हाँ, हाँ। गुड्डू मार दिस। कौन गुड्डू मार दिया रे? एक बार में समझ नहीं आता रे। छोड़ो यार इसको यार, छोड़ो इसको बैसाखी। अब जब कोई तुम्हें आफ्टर में मिलेगा, कामा मिलही? दोपहर में मिलेगा। एक बात बता जी। हाँ जी। ए शहर में सब झन मिलतेच रथे। बैसाखिन, ये कांकेतरा इतना बड़ा शहर है, यहाँ सुबेरे मिलते हैं, सांझ को मिलते हैं, दोपहर को मिलते हैं और रात को मिलते हैं पागल। यहाँ मिलते रहते हैं और मिल के कुछ ना कुछ बोलते हैं। इसको तुमको सीखना है। अर्ली मॉर्निंग जब कोई तुमको मिलेगा, काय मा? अरे आफ्टर में जब कोई तुमको मिलेगा, तब तुमको उसको बोलना है गुड नून। ये दे समझे हँव अभी। ये बात। मेरी बैसाखिन कोई ऐसा वैसा नहीं है दोस्त। आप देखना इसका जवाब कैसे फट से देगी। एती आ जी। का जी? ए धर तोर गुड़, अउ ये हरे नून। महीना के आखिरी आखिरी आ गे, हमर घर में उरक गे, मोला मांगत हस। बिमला तीर ले मांग के लाहूँ मैं, हाँ, देल नी धरे। ए बैसाखिन, बारी में बंगाला होगा रे। हाँ। है ना? अउ धनिया भी जागा होगा। हाँ। भोंगर्रा मिर्चा भी होगा, देखो। हवे। है ना? उस सबको तोड़ के आनो। और आने के बाद ना उसको बढ़िया सिलपट्टी में पीसो। हाँ। और पीसने के बाद लाके मेरे मुंह छाप दो। इसको गुड आफ्टरनून बोलने के लिए बोलता हूँ, ये गुड़ और नून को पकड़ के लाई आई। हैं? इतने बड़े साहब के बाई हो के तेरे को कुछ होश नहीं है रे? तहीं केहेस का गुड़ अउ नून कहिके? अरे यार बैसाखी, मेरा दिमाग खराब हो जाएगा, बता रहा हूँ मैं। देखो बैसाखी, तुम यहीं रहो, मैं अभी बाहर से आ रहा हूँ, ठीक है? रुक तो, रुक तो। बाहिर जात हों कथे, लोटा ल घलो नइ लेगत हे। कुछ बोले क्या? बाहिर जात हों केहेस ना? हाँ जी। त लोटा ल तो लेग जा। अरे पागल, मैं इस वाले बाहिर की बात नहीं कर रहा हूँ। त अउ कते वाला बाहिर होथे? अरे गेट के बाहर से आ रहा हूँ रे। कति ले आथस? गेट के बाहर से। कहाँ ले? राचड़ के बाहर से आ रहा हूँ मैं। अई राचड़ डहर ले आथव। हाँ, हाँ। ये राचड़ वाले, राचड़ वाचड़ मत बोलना, बता रहा हूँ मैं। इतने बड़े शहर में लाके मेरे को मारगारी खवा देगी क्या? उसको गेट बोलते हैं, समझ में आया? मैं अभी क्वार्टर के बाहर से आ रहा हूँ बैसाखी, और जैसा तुमको बोलूंगा वैसा तुमको करना है। ठीक है? हाँ। समझ में आ गई ना? ठीक है बैसाखी।